गोरिल्ला, देख सकते हो, गोरिल्ला। ऐसा करिया कि आप एहे ला हे, कहाँ ला हच रे? अफ्रीका। अफ्रीका ला हे, तभे करिया हच गा ते। नहीं, अंदर में अउ ना, गर्लफ्रेंड मन ला लाए बर एक नंबर जगह है। चीनी भाई, अंग चिंग चोंग चिंग चोंग। आके ना, मैं चालू करा रहा हूँ जाने। हाँ। ऐसे ऐसे करे हूँ ना, ते टूट गे रिहिस हे। हाँ। अब मयूर ह तो दिखत नहीं है संगवारी हो, काहे कि एक आ रहे हूँ तब मैं देखे रहे हूँ। तो जय जोहार संगवारी हो, एक अउ हमन के सीजी ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, हमन आए आज सोनबरसा जंगल घूमे बर, तो गार्डन टाइप का पार्क तब भी है, तो आगे आप लोग को दिखाएंगे बबलू डब्लू। तो चलो गाइस, हम लोग देखते हैं, चलो आगे चलते हैं, हम लोग को दिखाते हैं कि सोनबरसा जंगल कैसा है। तो आप लोग देखत हो मोला अर्जुन के सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, बने रही है एकदम वीडियो में आप मन। तो हम आ चुके हैं एकदम गेट के पास, हम टिकट विकट को कटवा रहे हैं। नहीं कटवा, झूठ बोलत हे। तो संगवारी हो, हमन एंटर कर चुके हैं, नहीं तो हमारे बाबा मन बैठे कैसे। तो चला संगवारी हो, हमन थोड़ा सा हमन घूम के आथन। तो संगवारी हो, ये पड़थे बलौदा बाजार के बगल में। तो आप मन दिखाते हैं एकदम बोर्ड, कौन से बोर्ड है? खुलने बंद होने का समय। आपका हार्दिक स्वागत करते हैं क्या ऐसे? Welcome. चलो सर, यहाँ पे। तो चला गाइस, हमन चलथन। अब मयूर कहाँ है, दिखत नहीं है। तो संगवारी हो, हमन आ गए हैं एकदम अंदर में। तो आप मन ला एकदम दिखात हन, अभी सांझा के बेरा हो गया, अब बंद हो गया, तभो ले हमन ला भैया एंट्री दिस हावय। अब मयूर ह तो दिखत नहीं है संगवारी हो, काहे कि एक आ रहे हूँ तब मैं देखे रहे हूँ, कहाँ है, दिखत नहीं है, अंदर में अउ ना, गर्लफ्रेंड मन ला लाए बर एक नंबर जगह है। अरे, तो संगवारी हो, मयूर तो दिखत नहीं है, लेकिन आप मन ला दिखाते हूँ, दोती बर रहिथे, ओती बर चलत रहत रहिथे, और आप मन आहा त एकदम देखत रहिहा, 1-2 बजे एती बर, एती बर पूरा घूमत रहिथे मयूर ह। तो पूरा एकदम पूरा मस्त पार्क टाइप हावय। गोरिल्ला है हमारे साथ। हमारे साथ एकदम ब्लैक माम्बा गोरिल्ला आए हैं। ये देख गोरिल्ला, देख सकते हो, गोरिल्ला। ऐसा करिया कि आप ऐसा लगता है कि एहे ला है, कहाँ ला हच रे? अफ्रीका। अफ्रीका ला है, तभे करिया हच गा ते। इनके भी गर्लफ्रेंड रहिथे, अउ हमर जैसे मन हाँ, हाँ, का कहिथे ओला सोनू? का कहिथे सिंगल वाला। सिंगल नहीं, छत्तीसगढ़ में का कहिथे रे? ओ, का कहिथे, का कहिथे? मेढ़वा। मेढ़वा। त संगवारी हो, आप मन देख सकते हो, एकदम मस्त दिखत संगवारी हो, पूरा एकदम हरा भरा। और गर्मी के दिन में आहा त एकदम लुजुर लुजुर दिखी। तो एकदम हमन आ गए एकदम, का कहिथे रे, तइसने मैं भुला गया। मोर बंगला ले दिखा पहली। तो संगवारी हो, ए हरे कैंटीन, जेमा मिलथे आप मन ला आइसक्रीम और डबल रोटी और का चीला रोटी वोटी सब मिलथे। आप मन यहाँ यह कर सकते हो, बट अभी टाइम नहीं मिला आप मन ला, काकि 5 बज गए हे। तो हमन सेल्फी लेथन। चीनी भाई, अंग चिंग चोंग चिंग चोंग, हमन चिंग चंग चंग। देख सकते हो, अब घूमे के लेके एकदम मस्त मस्त जगह हावय। ते एमा पूरा मस्त हमारे वीडियो गुलेल, गुलेल। गुलेल? कौन से गुलेल है बे? गुलेल में चिरई मारे वाला, इससे वाला। ऐसे का? त संगवारी हो, अभी सांझ के बेरा हरे, त एकदम अंधियार अंधियार आवत हे, त मुँह थोकन वीडियो में दिखत नहीं है। पूरा एकदम मस्त दिखत भाई, आप मन आहा त एकदम मस्त फैमिली के साथ आऊ। आ जा। दिखात हन संगवारी हो के बाहुबली पूरा भैंसा दिखात हे, एकदम पूरा तगड़ा, एकदम बॉडी वॉडी हवय एकदम। देख सकत हो संगवारी हो, हमारे अर्जुन भाई लड़त हे बाहुबली बने। झाड़ टाइप हो गए, हम एकदम सांझ को ना है तो ब्लैक ब्लैक दिखत हुई। आप मन देख सकत हो पाछू में बाहुबली बइला एती हरे खड़े हवय। और एकदम मस्त हरा भरा दिखत हे संगवारी हो, का बताऊं। और एक बार रात आ रहे हो, आप मन लन वाल दिखात हे, झूले उले के एकदम लइका पिचकल अपन नान सकत हो। एक चीज आप मन ला मैं एक ऐसे चीज दिखाना चाहता हूँ, आओ मोर साथ आओ। ये क्या है बे? ये देख। अरे भाई। चॉकलेट है। ये देखो। ये बहुत गड़बड़ी है ये रे। सैंडल, सैंडल छोड़ के भागे है। मिल्क ना आधा खाए, देख पूरा हवा है, देख, ये दिख सकता है। तो आप मन ला दिखाथन, पूरा मस्त दिखा संगवारी हो, एकदम पूरा रहे वहे के व्यवस्था भी हवे। तो कनी मैं छोटे से मोबाइल में बनात हूँ, तो थोड़ा दिक्कत जावत है, काकि स्टोरेज हमर करा नहीं है। और मोर मोबाइल में तो संगवारी हो, मोर में बैटरी नहीं है। आप मन ला एक चीज दिखात हूँ, जब मैं आ रहे हूँ ना, तो संगवारी हो, का बताओ यार, इतना बेइज्जती हो रहिस हे कि मत पूछ। ये नल चलत ना, जो नल, तेला मैं ह तोड़ दे रहे हूँ संगवारी हो, इतना बेइज्जती हो रहिस हे कि अभी अभी नया बने सेला, आके ना मैं चालू करा रहा हूँ जाने। हाँ। ऐसे ऐसे करे हूँ ना, ते टूट गे रहिस हे। हाँ। इतना भर भर पानी गिरत रहिस हे और सब कोई एती पर रहिस हे, पर सब कोई देखत रहिस हे। का बताओ, वो दिन ह बिकट याद आथे संगवारी। और एकदम मस्त आंवला के पेड़ हरे, आप लोग देख सकते हो, एक पूरा आंवला के पेड़ हरे। ये सब दिखत ततना ह। एमा त मस्त आज संगवारी हो, काकि मोर आगे कैमरा खराब हो गए, त आगे कैमरा मैं बनाऊँ नहीं, हमेशा मैं बैक कैमरा ही बनात हूँ। त संगवारी हो, एकदम रहे वहे के व्यवस्था भी हवे, और अउ एकदम 1-2 बजे आबे त पर बेंदरा मन चघे रहिथे आदमी जगह। ए हरे, ए रहे के हरे, मतलब अब बंद हो गए संगवारी हो। देख सकथव संगवारी हो, ए हा पूरा आके यहाँ नुकसान, ए दे, मोरो से नुकसान हो गिस हे, अभी छुए रहे तो दोला। तो संगवारी हो, अर्जुन ह काला काला टोर दीजिए। दे हरा यार। हो गए। अउ एती आप मन जहाँ ना, जब अपन टूर करहन, त आप मन ला का का दिखिस, आप मन ला बता देथव। हाँ। आप मन ला मतलब का बरहा बोलथे तइसने, हाँ। हिरन अउ चितवा। अच्छा। अतना चीज हवय। अउ जतना नहर जाथे, एती ले वो सब पानी ओती ट्रांसफर होथे, हाँ। तो जंगली जानवर ओला पीथे संगवारी हो। तो भुला गेंव संगवारी हो, का का बताने वाला रहेंव तेनो ला। एकदम मस्ती मजाक में आधा भुला गेन। तो संगवारी हो, ए हरे एकदम टूर वाला का गाड़ी बइला। हाँ। हमन तो जिप्सी उप्सी का कहिथन रे? एला, एहे कहिथन बइला गाड़ी, चार पहिया वाला। चार पहिया वाला बइला गाड़ी देख सकथव संगवारी हो, एमा करे जाथे टूर। अउ आप मन ला जब आहा ना, आप मन जब घुमहा तब आप मन ला हिरन दिखाए जाही अउ जंगली बरहा दिखाए जाही अउ चितवा दिखाए जाही। अउ मात्र तुमन ला 700 रुपया म 10 झन के पूरा एंट्री के जाही एमा, 700 रुपया मात्र। अउ हमर वीडियो ला देख के आहू ना। अउ हमर वीडियो ला देख के आहा त अउ 1000 अउ एहे पड़ जही दोगुना आप मन ला। हमन अतना बदनाम हन यार। हमन अतना बदनाम हन संगवारी हो के मत पूछा। डिस्काउंट तको नहीं देवय। डिस्काउंट तको नहीं दे। हमर वीडियो देख के आहा त तुमन ला 1000 पड़ जही। बदक, बदक, बदक। कहाँ बदक हे वो बे? तो बदक रे, बदक। ए हे बे? मैं ओला दिखाते संगवारी हो, कहाँ उड़ा गे पता नहीं। फिर ओ तीर थे। लेकिन बदक मिल गए हमन ला, बदक। बदक मिल गए थे, कितने बदक हे दादा? अरे भाई, एकर ना, ओकर हो। ये क्या हबे? अबे मोरे बर जगह नहीं है रे। धूम मचा ले, धूम मचा ले, धूम मचा ले, धूम, धूम। देख सकथव संगवारी हो, एकदम लइका उइका बन गए हे। चला संगवारी हो, हमन ला कुछ खूबसूरती दिखाथन अपन सोनबरसा जंगल के पार्क के। अउ लइका उइका मन एकदम मस्त है, मस्त है, मस्त लइका उइका मन एमा पूरा झूल उल सकथे। तो एकदम पूरा जंगल जंगल टाइप है, सांप वाप भी आ सकथे, इतना जंगल है। तो अपन एकदम मस्त मस्त फूल उल दिखाथन। यहाँ बातें वातें करे के भी एकदम पूरा व्यवस्था हवय। देख सकथव संगवारी, एकदम मस्त मस्त फूले हवय, एकदम गोल गोल दिखत संगवारी हो। हाँ, मोर म चार्जिंग नहीं संगवारी हो, तेकर सेती मैं अर्जुन भाई के वीडियो बोलथंव भाई, मोबाइल में बनावत हूँ। एकदम देखना, जंगल झाड़ी, जंगल झाड़ी, मस्त घास वास उग गे हे। जब हमन आ रहे संगवारी हो, एकदम पूरा सूखा पड़ गे रहिसे, त कांदी वांदी लूना रही, त तुहू मन आ सकथव संगवारी हो। अपन गाय भैंसा उसे वो सब पूरा का कहिथे काड़ी कचरा बर तो ओकर लेग सकथव संगवारी हो, हंसिया उसे धर के आहे। अउ बोझा बोझा धर के लेग जा है। ए देबे, ए पत्ता का। तो संगवारी हो, एकदम लइका मन बर मस्त है अउ ऐसे घूमे बर भी आ सकथव आप। कैसे झूले जाथे? आप मन ला मैं बतात हूँ कैसे झूले जाथे। बैठना है कुला के भार, अउ ओकर बाद खाना है, अउ ऐसे हो ये। तो देख सकथव संगवारी हो, एकदम मस्त गजागज दिखत है, एकदम मस्त हरियाली वरियाली एकदम। आप मन एकदम प्रकृति के, नेचर के आप लोग मजा ले सकथव। यहाँ जब आहा ना, तो एकदम मस्त दिल विल खुश हो जही। और एकदम फैमिली के साथ आहा, तो यहाँ पिकनिक भी मना सकथव। पिकनिक बर वहाँ पर जगह हवय। और कैंटीन हरे, जहाँ आप आइसक्रीम वाइसक्रीम सब कुछ बनवा सकथव। और ये हरे लइका मन के मस्ती बर हरे, ये पूरा लइका उइका बर हरे। और आप मन संगवारी हो, 700 रुपया में अपन फुल एहे कर सकथव, मतलब 10 झने बर बस जगह मिलही। संगवारी हो, आप मन ला पूरा बता दें मैं यहाँ कि वो जो हवे ना, वो घूमे के है, तो वो 700 रुपया पड़ही आप मन ला। तो आप मन पूरा 10 झने में घूम सकथव, तो पूरा सफारी आप मन ला दिखाही। तो हमन भाई एकदम सांझ को ना आए, तब भैया मुश्किल से हमन एंट्री दिस हवय। 5 बज के 20 मिनट हो गए। 5 मिनट के 32 कहत रहे। अबे मुंह भुला गया, 32 हो गए। हाँ, 32 हो गए संगवारी हो। मैं जान कैसे घूमत हे भाई। गोरिल्ला। एकर नाम है guys black mamba. Black mamba, प्यार से गोरिल्ला कहिथन। African cobra. पूरा अपन पूरा एकदम मस्त एंजॉय एंजॉय कर सकता है, एकदम पूरा फैमिली वैमिली के साथ। आप जिस किसी के साथ आओगे ना, तो एकदम भाई दिल तो गार्डन गार्डन ही हो जाएगा। पूरा हरा भरा मस्त है एकदम, एकदम पूरा शांत जगह है। तो संगवारी हो, हमन इतले ब्लॉग ला एंड करत हन। तो आप मन ला मजा आइस होही एकदम ब्लॉग में, तो एकदम एक आध दू करो कर दे संगवारी हो। हमन इतले वीडियो ला हमन एहे करत हन। तो अच्छा लगे उसे लाइक कर दे, वीडियो ला लाइक सब्सक्राइब। तो मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में।